होरमारिन जय यीशु। 25 जनवरी 2026 ता बाइबल पाठ मेनोत, चान ता तीसरा एतवार। मुन्ता बाचना नू कुछ कठिन बक रई, अदी ही हिंदी नू मतलब एन्ने रई। पहले अदिन नाम बअदत मुन्ध परिया, भविष्य बाता रई बरना परिया, अपमानित करना, लज्जे मुक्त आना, ज्योति का उदय होना, बिल्ली बिलचना, लूटी गई संपत्ति, बच्चका खुर्जी, आपस में बांटना, हिसा नन्ना, प्रसन्न होना, आनंदित होना, खुसमारना, भारी जुआ बाता रई पसगी, बहंगी बअदत एपटा, अत्याचार करना बाता रई साधना और अत्याचारी साधु। आपने तोड़ दिया, इदिन बओत नीन एसके चिच्चके। इसायास गही पुथी ती मुन्ता बाचना। मूली 8, खंडा 23, अरा मूली 9, खंडा 3। मुन्द परिया नू उर्बस जबूलोन अरा नेफ्तलीम राजिन लज्जी मुख्ताचस। मुन्दा बरना परिया नू आस जर्दन खाड़ आ पक्खे समुदर गही डहरेन नन राजियर गही गलीलिन आस ओहमा चिओस। ऊखा नू एका लगियर आर ओन्टे कोहाँ बिल्लिन ईरियर। घुट-घुट ऊखा नू रआ लगियर आर मइय्याँ बिल्ली बिलचिया। नीन राजिन सया बाचके चिच्चके। खोयो नाबो बीरी मलता बच्चका खुर्जिन हिसा ननो बीरी आलर एकासे खुसमारनर, अन्नेम आर निंग्है मुन्दवारे खुसमारआ लगनर। मिद्यानर गही परिया नू एकासे नंजका रहचकय, अन्नेम नीन आर गही पगसिन, आर गही एपटन, आरिन साधउर गही डंडन उर्मिन एसकय चिच्चकय। ईद उर्बस गही कत्था तली। धैन बअदम धर्मे। इन्ता बाचना ता कुछ कठिन बक रई। अनुरोध करना, गोहरारना, एक मत होना, अदिन बअदत ओन्टे जिया मन्ना, दलबंद होना, बिदोड़ मन्ना, और दलबंदी ना हो, उसे कहते हैं बिदोड़ अम्बन मना नेकअन। एक हो जाना, मेसरका मन्ना। फूट पड़ना, बाता रई कलहा मन्ना। खंड हो जाना, खड़ा खड़ा मन्ना। प्रचार करने भेजा, बीड़आ गे तैयस, लुरगर, बुद्धिमान। फीका पड़ना, अदिन बअदत ऐंधआ मन्ना। कुरिन्थियर गे संत पौलुस गही मुन्ता चिट्ठी ती एन्ता बाचना। मूली 1, खंडा 10, अरा मूली 13, खंडा 17। भाईरो, एन नम्है उर्बा जीसु ख्रीस्तास गही नामे नू नीम ती गोहरारदन। नीम ओन्टे जिया मना। निम्है मझी बिदोड़ अम्बन मना नेकअन। मुदा नीम ओन्टिम जिया अरा ओन्टिम मतर मनर की मेसरकम रआ। क्लोएस गही एड़पन तर नम्है मझी कलहा रई बअर की एंगन तेंगा लगियर। एंग्है बअना ईद तली। नम्है मझिन ती ओर्तोस बअदस, एन पौलुस गही तलदन। नन्नस बअदस, एन अपोलोस गही तलदन। नन्नस बअदस, एन सेफस गही तलदन। अरा नन्नन बअदस, एन गा ख्रीस्तास गही तलदन। ख्रीस्तास खंडा खंडा मंजस केरस दरा? पौलुस सिम निमा गे क्रूस नू केच्चस दरा? निमा गे पौलुस गही नामे नू असनान ख़क्खरा दरा? ख्रिस्तास गा एंगन असनान चिआ गे मला, पहें दौ तिंकन बीड़आ गे तइयस। ई नलखन एन एंगन कुड़हे लूरगर एदआ गे मला मल नंजकन। एकाती ख्रिस्तास गही क्रूस गही सवंग एन्दआ अम्बन मना नीकअन। ईद उर्बस गही कत्था तली। धन्यवादम धर्मे। दौ तिंका ता कुछ कठिन बक एन्ने रई, गिरफ्तार होना, धरना, सुनकर, मेनरकी, समुद्र का किनारा, समुदर गंडा, प्रदेश या प्रांत, बेलखा, महती ज्योति, कुहाँ बिल्ली, ज्योति का उदय हुआ, बिल्ली बीड़ी अरगिया, उसी समय से, आ बारी तिम, ऐसा कहकर, एन्ने बाच बाच, उपदेश देना, तिंगा बअना, पश्चाताप करो, बातारई खोबरा रआ, निकट, हेद्दे, दो भाई, इरिब भैर, छोटा भाई, अदिन नाम बअदस तंगड़िस, और अगर बहन हो तो तंगड़िन। जाल फेंकना, जल्ली हेबड़ना, मछुए, मछुआ, अदिन नाम बअदत केवटा। मेरे पीछे चले आओ, अदिन बअदत एंग गने चोंखरआ। छोड़ना, अम्बना, अनुसरण करना या पीछे हो लेना, गुड़ियाना। जाल मरम्मत कर रहे थे, अदिन बअदत सटआ तुनआ लगियर, जल्लिन सटआ तुनआ लगियर। बुलाना, बातारई मेखना, तुरंत, चाड़ेम, घूम घूम कर, बातारई कुद्दा कुद्दा। संत मतिस गही टूड़का लेखा दौ तिंका। मूली चैर खंडा 12 ती 23 गूटी। जोहन्स धर्रस, इदिन मेनरकी जीसुस गलीलिया केरस। आस नाजरेत पद्दन अम्बियस की जबूलोन एरा नफ्तलिम राजी नू समुदर गंडा कफरनाहुम पद्दा नू रआ हेलरस। एन्ने ती इसायस गही आइनका पूरा मना नीकअन। जबूलोन बेलखा, नफ्तलिम राजी, समुदर तरा जर्दन आ पक्खे नन राजियर गही गलीलिया। ऊखा राजी नू उक्का आलर ओन्टे कोहाँ बिल्ली ईरियर। खेअना गही ऊखा राजी नू उक्का आलर गे बिल्ली बीड़ी अरगिया। आ बीरी तिम जीसुस एन्ने बाच बाच तिंगा बआ हेलरस। खोबरा रआ, मेर्ख़ा राजी हेद्देम रई औंगे। जीसुस गलीलिया ता समुदर गंडा कुद्दा लगियस। ख़ने इरिब भइयोरिन ईरियस। सिमोनसिन पेत्रुस बअनर आसिन, एरा आस गही तंगड़िस अन्द्रियासिन। आर समुदर नू जल्ली हेबड़ा लगियर। आर गा केवटर रहचर। जीसुस आरिन आनियस, एंग गने चोंख़रआ, एन निमन आलर गही केवटा कमओन। आर आ ख़नेम तम्है जल्लिन अम्बियर दरा आसिन गुड़ियाचर। जीसुस अस्तेक हाड़े केरस, ख़ने इरिब भाइयोरिन ईरियस। जबेदी तंगदस याकूबसिन, एरा आस गही भइयो जोहनसिन। आर तम्बा जबेदिस संगे डोंगा नू तम्है जल्लिन सटआ तुनआ लगियर। जीसुस आरिन मेख़ियस। आर चाँड़ेम डोंगन दरा तम्बासिन अम्बियर की आसिन गुड़ियाचर। अन्तिले जीसुस सौंसे गलीलिया नू कुद्दा कुद्दा आर गही बिनती एड़पा नू सिखाबआ लगियस। एरा बिलखा गही दौ तिंकन बीड़आ लगियस। एरा आलर गही उर्मी रोगे एरा बेमारी गुट्ठिन कोड़े नना लग्गियस। ईद उर्बा जिसुस गही दौ तिंगका तली। ओहमा निंगा गे हे ख्रिस्ता आयो। और ओंगोन होरमारिन जय यीशु।